उठवाइले हम सनवा के दिन में थाना बाटे हमारे जमीन में। आओ आओ भैया बैठो। लेकिन एक सेकंड। का हाल बा हो? ठीक बा भैया। तो का होता भैया ये घड़ी? अरे हमारा तो ठीके बा हो। पटना में 5 मंजिला, दिल्ली में 6 मंजिला, अच्छा दू जी। गो फॉर्च्यूनर बाड़ी सन। काल्हे अंबानी फोन कइले रहन कि 10 करोड़ के काम बा। ठीक है। का करी बुझाते नइखे। बा भैया मर्दे तू तो बहुत बड़का आदमी बड़ा हो। हाँ हो, रोज रोज तो घड़ी होटले में खाना चलता। ठीक है, समझ गया। घरे खाना खइला क दिन हो गइल बा। साचो के भाई तू तो मर्दे बड़ा अमीर बाड़ा। बबुआ जा तार मम्मी भैंस चरावे खातिर बुलावत रही। का भैया ई का सुना तनी? बाक ये मजाक करता रे। मजाक ना, जल्दी जाई। फॉर्च्यूनर आ स्कॉर्पियो बाद में देखई ह। जा पहले भैंस चरावा।